अरे मया दे दे वो, मया दे दे ना। बदला में तहूँ मोर से मया ले ले। अरे यार, अतेक बड़ पेड़ हे, फेर एको ठन नइ पके बिही। बिना बिही खाए घनश्याम मिर्झा कइसे जीही? अरे यार। हाँ। मया दे दे वो। वाह। हाय जिंदगी में कहीं नहीं मजा दे दे। हृदय के मंदिर में डेरा हे तोर। अरे दिन रात के बस। हो गे तोर मया, हैं? ए ले, अउ मया। ए ले, ए ले, अउ मया। अरे, मारत का रंगो? ए ले, अउ मया। ए! ते काय करत हस ए मेर? काय करत हव? Oh no! बिही खात हव। गाना गात हव। ए तोर बिही खाए के उमर हे? अब मैं ए उमर में बिही नहीं खाऊं त दारू पीहूं त अच्छा लगही तोला? दारू पीहूं कि, दारू पीहूं कि, दारू पीहूं? छोड़ दे गो। मोर इतना अच्छा हेयर स्टाइल हे, ते बर्बाद कर देबे। टूरी मन मरथे एकर पाछू में। अरे बइहा नहीं तो काम धाम ला छोड़ के खाली मटर मटर एती ओती घूमत रहिथस ते ह। मैं काम में जाऊं। काम में नहीं जाबे त कहाँ जाबे? चल काम में जाबे। बता, मैं हर काम में जाहूं त दुनिया कही, देख ले, बूढ़ा बाप के रहत ले जवान टूरा वह काम में जावत हे। वाह, त ते मोर मरे के इंतजार करत हस? रुक सा। ते छत्तीसगढ़ी नोनी हे, छत्तीसगढ़ी बेटी हे, दाई ददा सब छत्तीसगढ़ के हैं, छत्तीसगढ़ में पैदा ए गा, नहीं पिया तो। मैं हाँ? हाँ, तो इल कहा था, पिया ना। हाँ, हाँ, आत हूँ, आत हूँ। हाँ, आत हूँ, आत हूँ, आत हूँ। हाँ जी, काय? ए, हमर छत्तीसगढ़ के टिकटॉक स्टार हे। हाँ मैडम, बताओ। ए, एती बात कर ना। ए स्टार हे त मैं एकर डायरेक्टर हूँ। तोला ना एकर एक ठोक वीडियो में ना शूट करना हे, फेमस हो जाबे पूरा छत्तीसगढ़ में। त मोला करना का हे? एक्टिंग करना हे एकर संग। मैडम संग? हाँ। हाँ, मैं तैयार हूँ। हाँ, चल कर। ते थोड़ा साइड हो। तोला नहीं कहा तो ना मैडम, एती आते हैं अपन जगह में। ते साइड हो। मैं हाँ? हाँ। हाँ। थोड़ा अउ। अउ? हाँ। अब नीचे बैठ। नीचे बैठ जाओ। ता, तै नीचे नहीं बैठबे त का बैठी? मैं बैठूं? हाँ। हाँ, अब चल, गरीब टाइप पोज दे। गरीब टाइप कइसे पोज दव? गरीब कइसे देथे पोज? हाँ। हाँ, चल, एक्शन मैम। यूं तो कितने पैसे उड़ा देते हो अय्याशी में, कभी-कभी गरीबों की भी मदद कर लिया करो। कट। हाँ, हो गया, अब जाओ। जा, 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 जा। फेमस हो जाऊँ ना? देखा हाँ, कैसे बनी वीडियो? एक नंबर बने। रे, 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 एती आ, एती आ, एती आ। अउ वीडियो बनाहूँ का? 10 रुपया ल दे। तो दव नहीं यार एला। त हमन नहीं रखबो त कते रखबे? दे। ए धर मैडम। त तुमन डेली इहे बनात हव? त। ले ठीक हे। अरे यार, चश्मा टूट गे। अरे, चश्मा टूट गे तब तो डबल व्यू आही मैडम, ये तो डायरेक्टर के वादा हे। ऐसे का? हाँ, चल। Cut it. अरे वाह, आज फेर बनात हव? हाँ। मैडम, एक ठो बात करना चाहत रहेंव तोर से। बोल, बोल। मैं ना तोला भक्कम पसंद करथों, काली कन देखे तब ले। अच्छा, त ते एक काम कर, कल 10,000 के इंतजाम कर दे, फिर देखथन, ठीक हे? 10,000 लेके आहूँ तहन हव? अरे बोलत तो हूँ, कल देखबो करके। ठीक है, तो जाओं मैं। हाँ। सही है? हाँ, हाँ। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। ए तो गए, एकर तो हिसाब लग गे। ए, ते छोड़, ते शूटिंग कर चल। बाबू! बाबू गो! कहाँ मर गे डोकरा? ओह नो! ए गो! का होगे बेटा? ओती का करत हस भीतरी में? एती आ। रे आ ना गो, मोर नौकरी लग गे तो। आ ना, सेटिंग के जुगाड़ तो तहीं करबे। जल्दी आ ना। हाँ, ले रे बेटा, रह ले, ले, आत हूँ, आत हूँ मैं, उही पार रहिबे, हैं? अरे जल्दी आ ना गो। रह ले, ले बेटा, सियान समरथ आदमी रे। ले बता। अरे बने सीधा खड़ा हो ना गो। रुक बे, बुढ़ा गेंव, दिखत नहीं है का तोला? सियान हस अभी। माइकल जैक्सन असन हिप हॉप कर देबे ते तो। सुन ना बाबू। अरे बोल ना बेटा, बोल ना रे। मोर ना नौकरी लग गे। ले बने हे बेटा, नौकरी लग गे रे, ले बने कमाबे हैं। फिर एक बात बताओं। बोल ना बेटा, बोल ना रे। पैसा मांगत गो। कतेकन पैसा मांगत बताबे? कैसे बताओं मैं, हाँ, 10,000 रुपया मांगत हे। ले काहीं नहीं हो बेटा, मैं तोला 10,000 दूहूँ रे, बने मस्त कमा अउ खा। ते देबे बाबू? हाँ बेटा, मैं तोला दूहूँ रे, तोर नौकरी लग जाही त रे। ते सही में देबे गो? हाँ बेटा, मैं तोला दूहूँ रे, तोर नौकरी लग जाही त रे। गौकी तो? गौकी नहीं मानसे रे, तोला तोर बाप पे भरोसा नहीं है रे। ले ठीक है। अरे नहीं आय मैडम, आजकल ना पैसा के रेट सुन के ना सब झन गायब हो जाथे। अरे मोर फेंके जाल हरे, अच्छा अच्छा मन एमा फंसे हवय। त ए कौन सा खेत के मूली हरे? अरे ते तो बिल्कुल सही कहे मैडम, नाम लेते साथ वो आगे। मैं लेट तो नहीं हों ना? नहीं, नहीं, नहीं हो हस। पैसा लाए? हाँ, लाओं ना, ये दे, गठरी बांध के लाए हों। अरे, गिन के देता हूँ। नहीं, गिने के जरूरत नहीं है। गिने के जरूरत नहीं है? नहीं, नहीं। तो एला देना छोड़ना एला? एला तो प्यार के निशानी समझ के रखे हों ना। ऐसे का? हाँ। सही में? हाँ। मोर कपड़ा बढ़िया है? हाँ, एकदम झमाझम। हाँ। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। मोला ना अउ पैसा चाहिए रहिस हे। अउ पैसा? कतेकन? 50,000 रुपये। 50,000? वो का है ना, वीडियो में नया नया कपड़ा पहनना है, तो थोड़ा शॉपिंग करना रहिस हे, तो पैसा के जरूरत रहिस हे। त ते मोला 50,000 दे देबे का? जरूरी है? जरूरी है ना, ओकरे सेती कहत हों। तेकन ला मैं कहाँ लाहूँ? ले त मोर बर नहीं ला सकस? ऐसे का? हाँ। ले त मैं व्यवस्था करके बताता हूँ। ले ठीक है, जा, बाय बाय डायरेक्टर साहब। बाय। बाबू, बाबू गो, बाबू, बाबू। फेर का होगे तोला रे? जब देखो तब बाबू बाबू करके चिल्लात रहिथस। अरे बेटा, फेर का होगे तोला? फेर ते छुछू असन मुंह झन बना। बता नहीं फिर मारहूं ही मा। पैसा दे न गो। फेर पैसा? का पैसा पैसा लगा रखे ते हबे? जब देखो तब खाली मुंह उठा के आ जाथस तो पैसा पैसा कहिथस। मैं साले सियान समरथ आदमी, ये मेर मर मर के कमा के पैसा ल कमात हंव। का करबे अतेक पैसा ल ते हा? थोड़कुन अउ पैसा लगही काहत रिहिस नौकरी बर। ते मेर ले फुर्सत से निकल, नहीं ते साले ही मारहूँ भगा के। अब मैं का करों, मांगत तो। ते मेर ले फुर्सत से निकल, नहीं ते साले ये रापा म फेंक के भवा के मारहूँ ना, त मरी जबे साले, पैसा पैसा करत हे मेर ले। निकल बे। Run. कइसे? मोरे अगोरा होवत का? हाँ। डायरेक्टर साहब नहीं आइस ओ? अरे, वो नया कपड़ा के सेती पैसा नहीं है ना, ओकर वजह से नहीं आइस ओ। अच्छा, कपड़ा के वजह से शूटिंग अटक गे का? हाँ, हाँ, हाँ। तो पैसा लास ते? बाबू ल बोल के देखे हंव तो गारी दे दिस मोला। कुछ दिन में दुहूं त नहीं चलही का? पैसा नहीं लास? नहीं। त ते यहाँ का करत हस? तोर से मिले बर आए हंव। रहिथस झोपड़ी में अउ सपना देखथस राजमहल के। तोला देख अउ मोला देख। तो मिल नहीं सकंव का? अबे अपन आप ले देखे हस? रहना झोपड़ी में अउ सपना राजमहल के। त हमर बीच तो प्यार हे ना? प्यार? अरे मोर से मिले बर ना हजारों लोग तरसथे। टिकटॉक स्टार हंव मैं ह। ते पैसा बोलेस, मैं लाया ना 10,000 रुपया अपन बाबू से मांग के, झूठ बोल के लाया अपन बाबू से। अरे ओत्ता पैसा तो मोर से बात करे के सर्विस चार्ज हरे। त हमर बीच जो प्यार रहिस हे, वो का रहिस हे? अबे अपन औकात देखे हस? टाइम वेस्ट कर देस मोर। चल पहली फुर्सत से निकल। तेरा दिल कोई जब भी दुखाएगा, याद तुझको ये मेरा प्यार आएगा। देखिए मैम, जितना मेरे में पॉसिबल था डिस्काउंट देने को, उतना मैं आपको दे चुका हूँ, बट आगे के लिए आपको हमारे सर से बात करना पड़ेगा। क्या आपके सर 5% डिस्काउंट से ज़्यादा दे सकते हैं डिस्काउंट? हाँ मैम, हो सकता है सर इससे ज़्यादा डिस्काउंट दे सकते हैं आप। तो फिर आपके सर कहाँ मिलेंगे? सर का तो पता नहीं मैम, सर बहुत बिजी रहते हैं, बट हम पास की कॉलोनी में चेक कर सकते हैं, शायद वहीं होंगे वो। चलिए आप मेरे साथ सर के पास, आप सर से बात कर लेना, सर इससे ज़्यादा आपको डिस्काउंट दे सकते हैं अगर देंगे तो। हेलो जानू, थोड़े और पैसे लग रहे हैं यार, तो तुम और जुगाड़ कर दोगे पैसे का? फ्लैट तो बहुत अच्छा है यार। चलो फिर मैं जा रही हूँ, ठीक है? सर, मैडम डिस्काउंट बर बोलत रिहिस, मैडम आप मन से मिले बर आए हे। चुप, अभी तक साइट रेडी करनी है। सर, वो थोकन डीलर के नाम से लेट होवत सर, वो माल सप्लाई नहीं करत सर। तो फिर एक बात तुमन ला ध्यान से समझा दों, सीधाई से काम करना हो तो करे, वरना। जी सर, ठीक है सर, मैं ओला समझा देता हूँ सर। हाँ जी, बताओ। अरे तैं? ए, हमर सर से बने गोठिया। अच्छा, तोला कैसे भूल जाऊँ? हाँ, मैं वही गरीब, वही भिखारी हूँ, जेकर ऊपर तैं थूकना भी पसंद नहीं करहूँ बोले रहे। याद है? जेन प्लाट में तैं खड़े हस, वो आज मोर ए। अउ वही नहीं, जहाँ तक तोर नजर जावत है, वहाँ तक सिर्फ मोर। समझे? ये वही शहर है, जहाँ तैं मोला तुच्छ करके बोले रहे। अउ आज वही शहर के मैं किंग हूँ, समझे? अब तोला बोलों भी का? हंसी आथे तोला देख के मोला। ये फ्लैट में डिस्काउंट के बात करत रहिस ना जी, एक फ्लैट एकर मुंह पे मार। जी सर। एक्स्ट्रा चाहिए तो दूसरा भी मार देबे बगल वाला। कार निकाल मोर। बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे। त जय जोहार संगवारी हो, सुबह के बजत हे 6, वीडियो अभी भी एडिट होवत हे, थोड़ा से बचे हे। और लाइक शेयर सब्सक्राइब बच गे रिहिस, त फिर अभी बोलत हूँ, वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर देना, और चैनल ला सब्सक्राइब कर देना, और वीडियो ला दबा के बिकट शेयर करना। आप जम्मो झन के बहुत सपोर्ट की जरूरत है। और जो पुराना मोर सब्सक्राइबर भाई मन से मोर अनुरोध है कि नोटिफिकेशन के बहुत ज़्यादा इशू चलत हे बे, तो चैनल ला एक बार अनसब्सक्राइब करके सब्सक्राइब कर लूहू, और ओकर बाद बेल आइकॉन ला भी दबा दूहू। मोर हाथ जोड़ के विनती है अभी, काबर कि बहुत झन मोला मोर पुराना वीडियो मन में आके बोलत हे बे कि भैया ते वीडियो नहीं डालत हस, वीडियो नहीं डालत हस, तो फिर भैया थोड़ा सा हेल्प कर दो मोला, पूरा चैनल ला दोबारा रिफ्रेश करे ल पड़ही एक बार। तो बस जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। ब्लूपर बहुत अच्छा अच्छा जो मस्ती टाइम है हमर वाला देखे बर झन भुलाहू। टाटा। उदास हो? जीभ निकाले जो लिख। Sorry, sorry, sorry. सांप निकालथे नहीं, टुपली से निकाले, देखे। बस दांत दिखाए बर तो बोल दे खेबड़ी। हाँ जी, का काम है तोर? अरे तै साइलेंट में रखे करो भाई। कॉफी ओ पीथे, मोला नी सुहाय, अंग्रेजी घलो मोला गोठियाय ला नी आय। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, मोला तो अतिक पता। रांधे का साग टूरी मोला नी बताय। बाबू झन बोल मोला ददा नी हो तोर, तोला सेटिंग करे हो मैं गुपचुप खिला। कॉफी ओ पीथे। My name is Kajal Sahu. अब अंदर घुस के बोल। भगा दे। Hello, hello, hello. बता, my name is के? MYISN। का है? छत्तीसगढ़ की पहली लड़की जो अपन कैमरा में बेइज्जती करवाते हुए। अच्छा ना, my name is, अच्छा, सॉरी। और ये आगे पीछे हो गए ना, हो ना, होशियारी मारता। कैसे मोरे अगोरा करत हस का? हाँ। आई डायरेक्टर साहब नहीं है शायद? अरे, पैसा नहीं है ना, ता मैं तोर से मिले बर आ गया हूँ। तो अच्छा, वो कपड़ा के सेती मतलब शूटिंग हाँ, ऐसे? हाँ, हाँ, ऐसी। एला बोलना रहिस तोला। अच्छा। तो ये वाला,